हेलो दोस्तों, प्रणाम। मैं सुमन गुप्ता अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत करती हूँ। बहुत ही प्यारा देवी गीत गाने जा रही हूँ। अच्छा लगेगा तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करिएगा। दर्शन करा के मैया, दर्शन करा के जात बाड़ू हो, कि जात बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो, जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो। घंटा बजा के मैया, बीड़ा बजा के मैया जात बाड़ू हो, कि जात बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो, जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो। दर्शन करा के मैया, दर्शन करा के कहाँ जात बाड़ू हो, कि जात बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो। मंदिर सजा के मैया, मंदिर सजा के मैया, चुंदरी ओढ़ा के मैया जात बाड़ू हो। मंदिर सजा के मैया, चुंदरी ओढ़ा के मैया जात बाड़ू हो, कि जात बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो, जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो। बीड़ा बजा के मैया, बीड़ा बजा के मैया जात बाड़ू हो। दर्शन दे के मैया, दर्शन दे के मैया जात बाड़ू हो, कि जात बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो, जब से आइल नवरातन मुस्कात बाड़ू हो। हमारा गाना अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट जरूर करिएगा प्लीज़ आप सब।